जिए तो जिए कैसे, हाय, बिन आपके। घोंडुल, ए घोंडुल, ये का तोर जिए तो जिए कैसे लगा के रखे? कोनो टूरी टांकी के चक्कर हे का? यहाँ मुंधेरहा हो गे, चल उठ। लड़की चक्कर नहीं भाई, लड़की चक्कर नहीं। भीषण गर्मी, भीषण गर्मी में शरीर तपत हे, लक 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 लक। ऐसे लगत हे जैसे भैंसा पड़वा टाइप के पानी में डूबे रहंव 24 घंटा। दुनिया भर तुहिच ला गर्मी लगत होही रे। ये तो डायलॉग ला बंद कर, अउ सुबह हो गे, चल उठ। अरे घोंडुल, बिहनिया हो गे, चल उठ। अरे, मैं ये का समाचार पढ़त हंव? इस भीषण गर्मी में अचानक वर्षा का आगमन। वर्षा आवत हे? भाई, वर्षा के आते ही मोर बिहाव के बात फिक्स कर देबे भाई। या भीषण गर्मी में मोर तन बदन आग लगत हे भाई। ये डिड़वा शरीर बर्दाश्त नहीं कर पात भाई, बर्दाश्त नहीं कर पात हंव। अरे यार, मैं पानी बादल वाले वर्षा के बात करत हंव, तो टूरी टांकी वाले वर्षा के बात करत हस। ओहो, मूड खराब कर दिया बड़े भैया, मूड खराब। मैं वो लमती गांव वाला वर्षा के बात करत रहेंव भैया, पानी गिरे या मत गिरे, ओकर से हमला का, हमर तो गर्मी फसल, रबी फसल धान हे ना। चिंता तो ओमन ला होना चाहिए, जेमन हरूना बोए हे बड़े भैया, हमला का, ओहो बड़े भैया, हमला का। अरे यार, ये तो नौटंकी बाजी छोड़, अउ जा, ते नहा धो के आ। ओ शिट। माँ, ए माँ, एक कप चाय ला तो, चाय बन गे का? ए ले चाय, हो गे, धर। ओ घा हो रे, हैं? कोनो काम के नहीं, तीन तीन झन लोग लइका मन। आ ए तुंहर बेरा हे उठे के, 10 बज गे, अभी तुमन सुत के उठत हो, अब ये टूरा ल देख, यहाँ देख, चित्त परे सुते हवे, हैं? ओ टूरी अलग सुते हवे। अरे तीन झन लइका पैदा करे हो, कोनो काम के नहीं हे, अकेला मर मर के मिही कमावत हंव। कस वो दाई, हमेशा चिड़ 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 करत रथस वो, कभी भी शांति के परिचय दे कर। भाई शांति आथे। अरे यार, कभी शांति आथे, कभी वर्षा आथे, सर तो मौत नहीं आथे। शांति भी नहीं आथे, वर्षा भी नहीं आथे। नहीं आथे। भाई मोला नींद आथे। हाँ, सुत जा, साले तोर का बूता हे, खाली रात दिन खाना हे, लात लगा, सुतना हे। अरे, एकर मन के फेर का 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 चालू हो गे। का हो गे देखन ले। दिमाग खराब करके रख दे। का हो गे फेर रहो? का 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 करत हवा? एकनी चैन के साथ सुतन तक नहीं दे। का? चैनू आइस हे? ते चैन के साथ सुते रहे? ए ना दुनिया भर के मत बोल, बेदा उनके। चैन के साथ सुते रहे। रख। ठीक हे ता, मैं सुकून के साथ सुतत हंव, ठीक? शारदा, हाँ। ये कचरा दीदी ह शादी में जाए बर कहीं बतात नहीं, थोड़ा पता करते तो का हाल चाल हे ते। हाँ, बने कहत हो जी, कर, मैं पूछत हूँ। माँ, ए माँ। का रे? रमोती मौसी फोन आत हे। आवत हूँ। ए। हेलो। हेलो, हाँ कचरा दीदी, पाँव परत हँव। आ खुशी रह बहिनी, खुशी रह वो। कइसे काकी घर शादी में जाए बर, ओकर बेटी बेटा घर के शादी माढ़े हे, बेटी बेटा मन के जाए बर कहीं बतात नहीं हे। हाय, बनेच करे बहिनी, सुरता कराएस तो वो, का बताओं, मैं तो घर के चेचे बेल बेल के बूता के मारे भुला गे रहिस कि काकी घर बिहाव हे कहिके। लोग लइका मन ला तक लाबे भाई बिहाव घर में। नहीं, नहीं, लइका मन ला मैं चेता कहूँ, कहाँ लोग लइका मन ला लाहूँ बहिनी? अच्छा, ले त फेर आबे, सबो कोई एक साथ निकलबो। हाँ, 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 ले ठीक हे, ठीक हे बहिनी, रखत, निकलत हूँ, निकलत हूँ। सुन रे टूरा, का दाई? मैं बिहाव म जात हूँ, काकी घर। बिहाव म जात हस दाई? हमू मन जाबो। हाँ, बिहाव म जात हूँ, समूह मन जाबो। हमू आगे। जाबो, हमू जाबो। मार थप्पड़ मारहूँ। हाँ, घर के काम बूता को निकल के जांगर नहीं चले। अउ बिहाव म जाए बर मटमा के सब कोई तैयार हो गे हे। कान खोल के सुन ले, मैं बता देत हूँ, यहाँ गर्मी के दिन, हाँ। हाँ, उहाँ शादी घर में, हाँ। गर्मी के दिन में ना रहे के ठिकाना, ना उहाँ खाए के ठिकाना, ना सुते के ठिकाना। हाँ। तुमन ह कहाँ जाहू? हाँ। घर में तुमन रहो, बता देत हूँ मैं, हाँ। अउ मैं हाँ, ये दे काकी घर के बिहाव में बस दुए दिन रहूँ, 2 दिन में तुरंत आ जाऊँगी। हाँ। ठीक हे? हाँ। चेतावत हों रे, तुरंत बड़े हस बता, घर ला सब सकेल के रखबे जतन के। अउ तहूँ टूरी, हाँ। लपर लपर घूमत मत रही, थप्पड़ दो कनपट्टी में बतात मैं, हाँ। ठीक। सुने तो नहीं का कहते हैं दाई? तो बने सुने नहीं, मैं सुने नहीं, मैं के तो। सब काम उतर करे। मर जाही, मर जाही, मारो थपरा में मुंह तो मारबे, हिच कर बतात में, हाँ। जा, नहाबे धोबे, अउ तू जा, चल जा। तमाशा लगा के रखे। अब फेर तोर काबर रिवर्स गियर लग गे? दाई, मोला जोर से हगासी लग गे, दाई। अरे गड़ौना नहीं तो जान। तमाशा लगाए हो घर में वो। माँ, मैं बर्तन मांजत हूँ। हाँ, जा, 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 मांज बे। देखत हस ए टूरी टूरा मन, सब अपन अपन मोबाइल में लगे हे। हाँ, इकर भरोसा में घर ला छोड़ के जावत हूँ, लेकिन नहीं सीखी अभी, त कब सीखही मन? अभी जाहूँ तभे इकर मन के चेत चढ़ही। अब ये टूरी, रात दिन मोबाइल में घुसे रहिबे, घर दुआर के घलो चिंता करबे। अब देखत हस, लाज अउ शरम नहीं हे। दाई ह जावत हे, चल तो उठ के पाँव पर ले, ठीक हे, पाँव पर लो। ले पाँव पर। खुशी रह। अउ तोला अगरबत्ती जला लगही रे। अरे घोंडल, अरे तो। घोंडल, जा, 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 पाँव पर। अरे तेहा सही पर। हम तो पाँव पर। पाँव पर तो दाई। वाह। देखत हस ओला, देख। अरे, कोन अपन पाँव परथे? दाई पाँव पर, दाई गाँव का। पाँव पर। नहीं दाई हो, ओ दाई हे। दिन भर नशा में रहते, तीन गोड़ हे। कहाँ हे गोड़ वो? हाँ, गोड़ घूमे के हे, गोड़। पाँव पर। कुर्सी रहा। तमाशा लगाए हवे। देखत हस, देखत हस, ए टूरा चाल ला। अउ तुमन मोबाइल ला छोड़, खबर दूँ बतात में, हाँ। मैं गाँव जावत हूँ, अउ घर ला बिल्कुल जतन के रखना। आवत हूँ बतात में, हाँ। ते जाना वो। यहू ऑटो वाले मन ह आधा रद्दा म उतार देथे घाम के दिन में। चल तो घर तक छोड़ देन कि नहीं कहा है। कोन जन यहू लइका मन घर ला कइसे रखे हे ते। हे दाई, हाय, दाई, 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 दाई। हे भगवान, या का हे? हे दादा। कस रे टूरी, यहाँ का हे वो? हैं? घर ला कइसे रखे हो? तुम बाहरे बर टाइम नहीं मिले से? ए बारू के तो निकलत रहे, बाहरी धर के फोन आ गिस, त बात करे धर ले मोर सहेली। फोन आ गिस, त बाहरे से काबर नहीं? काकर फोन आ रहिस, कब आ रहिस? मोर सहेली फोन आ गिस काली। काली? हाँ। वाले टूरी, मर जाहूँ तइसे लगथे मैं लइका मन के मारे। काली फोन लगा रहिस हे, ते आज तक ते बात करत हस? त वो अनलिमिटेड रिचार्ज करवाथे। हे भगवान, मैं का लइका पैदा करे भगवान? ये काली के गोठियावत हे अनलिमिटेड, ते इसने घर ह परे, बाहरे टाइम नहीं मिलत, बाहरे धर के खड़े हे, त मोला मजा डार, त मस्त लगा। अब कस रे रोगहा, कइसे? ए घर ह कइसे दिखत हे? कइसे दिखत हे? ए घर हे? ए घर हे कबाड़ खाना हे? नहीं दाई, मैं खेत डहन गे रहेंव, हाथ में पिरात हे, कनी ढल गे रहेंव दाई। खेत गे रहे? हाँ। कब खेत गे रहे? काली गे रहेंव दाई। हे भगवान, मैं का करूं? मोला ना हार्ट अटैक आ जाही। अइसन लइका मोला काबर पैदा करे भगवान? ए काली खेत गे हे, ए काली फोन में गोठियाथे, अउ घर अइसे परे हे। हाँ, अउ ए रोगहा ल देख। अउ कस रे? तुम किसी और की हो जाओ, मैं होने नहीं दूंगा काजल। अरे, अरे, बात में लगाबे रे। ए घर दुआर कइसे दिखत हे? ए कानी आर भी आर लपेटे हस रे। बारत ना दाई, बिजली बिजली के लाइन गोल होगे। बिजली के लाइन गोल होगे? लाइन नहीं, पानी के लाइन गोल होगे। अब मोला ये बता रे, हैं? समोसा खावत हस कि, हाँ, सुते हस? क्यों? क्यों हमारा बांटत हे भाई? बर्थडे रिहिस ओकर, बर्थडे। मैं का बताऊं? Happy birthday. मैं कौन से जन्म के पाप करे हूँ, ये मोला पैदा करे हो। अरे काकी दाई। उठ, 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 चल, नहा, नहा, चल जा तू, जा, जा। रोगही रोगहा, हे भगवान, मर जाहूँ मैं अइसे लइका पाके। हे भगवान, मैं का करूँ? दू दिन बर गाँव का गेंव मैं बिहाव में, या घर ला तमाशा बना के रखे। अइसन काकर घर के लइका मन करत होही ददा? हे भगवान, मोर मार डालही अइसन लइका मन। मैं का बताऊँ? हे भगवान, चल, घर ला साफ सफाई करे लगही। हे दाई, हाय रे। ए दे, अब कइसे घर ह घर कस दिखही सबे, हैं? दू दू तीन तीन झन लइका रहिके जवान जवान, हम मरत हवन, कहीं चीज के चिंता नहीं हे। घर ला देखबे, जानवर घर कस बना के रखे हे, अतेक बड़ बड़ नोनी बाबू हो गे हे, हैं? इकर मन के ना मजा बताए ले लगही। एक ठन काम न धाम इकर मन के, ये मन ला सबक सिखाए लगही ना, तभे मन समझही। कइसे दिखत हे दई घर ह, बाप रे बाप रे। बाहर ले आ, घर ले आ, तभो रात अउ दिन हमीच मरत हन, कमावत हन। हे भगवान, पसीना पसीना हो गेंव काम करत करत। आय, अब घर ह बने लगिस। यहू का लइका बियाव तीन तीन झन, घर ला पूरा रोहो बोहो चोहो बोहो करके रखे हे। अबे दे घर ह घर कस दिखिस। हाय, बड़ मार थरथरासी लगत, पंखा ल चालू कर ले रे कनी। कूलर बिना बिना। हवा खाहूं त बने लगही। कूलर ला का होगे? कइसे नइ चलत हे कूलर ह, का होगे तेमे? यहू बिगड़ गे तइसे लगथे। काला बताओं रे, टूरा मन के मारे ना, मैं एकदम परेशान हो गे हूँ। अरे जीतू, ए घोंडल! का बा? काय बा? का हो गे बा? का मोला ये बता, ए कूलर ह कइसे नइ चलत रे? वाह, ओला मैं चालू कर लेके देखत रहेंव, चालूच नइ होत हे। बिगड़ गे। बिगड़ गे? का हो? कब के बिगड़ गे रे? दू दिन हो गे, ते गे हस तब के बिगड़े हे। मतलब मोर जाए के बाद बिगड़िस हे। हाँ। हाँ। पक्का तुमन ना कुछ ना कुछ कारस्तानी करे हो। भगवान। मोर दिमाग ह खराब हो गे। एक काम कर, जा कूलर ला बनवा के लाबे, मोर एकदम मोर धकधकासी लगत जा। नहीं माँ, मैं आता घर में, मैं नहीं जाऊँ। जा ते जा गोंडू। मैं नहीं जाऊँ, तब गाँव में जाऊँ, एक तो इसमें खेखड़ा हूँ, तब हम जा, इही चलते रे। माँ, छोटे के रहत ला बड़े गई, ये अच्छा लगही का तोला? अबे खामोश। अरे खामोश वाले, ये ससुर नमूना पैदा होए मोर घर। एक तो ये पैदा होए डोरेमोन, अब ये होए शक्तिमान, अब ये घंटूरी होए मोर घर पैदा, अनलिमिटेड। एक से एक नमूना पैदा करे, का बताओं रे। फेर का हो गयो? का हो गया यार? मोला ये बता, ये देखा ना साला नचका, खड़ा हो। ओ, घर मारो थपड़ा में तुम दिमाग खराब हो। ए कूलर ह कब के बिगड़े हे वो? ए कूलर ह दू दिन हो गे बिगड़े के हे। हाँ, दू दिन हो गे तो तुहर जांगर ह नहीं चलिस कूलर ला बनाए बर। ए टूरा कहात हों जा कूलर ला बना के लाबे कहिके, त एकर बहाना करत हे। एला कहात हों, त एकर बहाना करत हे। ए दू दू झन टूरा मन के रहत ला कोन बनाही कूलर ला? ए जांगर चोट्टा मन नहीं जान कहात ना, तब जाके मैं ही बनवा के लाहूं। हाँ, जा ते मटमटा हे। नहीं माँ, जान दे, काबर बताऊं? Ladies first. हाँ, लेडीज फर्स्ट। कहीं चीज में तो हमन फर्स्ट नहीं होन दे। खाए बोले तो फर्स्ट हो जाते तीन। अरे माता राम, बंद करो तुमन का, तुमन झगड़ा लड़ाई ना, परेशान हो जाऊं मैं। गुजर, मैं ही बनवा के लात हों जा। हट! तुहर रोना पारो रे, एक से एक नमूना पैदा हो, दिमाग ला खराब करके धर दे। हाथ लगा हुड़ तुम्हार हाथ गोड़ा टोंगू रोजी हो भाव। कहीं चीज बर नहीं होत हे। एती आ रे, एती आ टूरा, ए मुड़ी बोहा। चालू करूँ ना तो हाथ गोड़ा टोंगू रे, लात में बनवा के। जल्दी बना के लावे। दू दू तीन तीन झन लइका हे, अउ जरहा मन कोई काम के नहीं हे। जात हों मिही बनवा के लाहूं। कम से कम ये दू ठन गाड़ी में धर के लेग जातिस। मिही मुड़ी में बोही के लेगत हों। का लइका हो हे ते। दुकान ह खुले हे कि नहीं खुले हे ते। हे दई, पसीना पसीना हो गे दई। हे भगवान, दई। हाय। जाथस ओ दीदी? ए दीदी, अतेक घाम में कहाँ लेगत हस ओ दीदी? हाँ वो, कूलर ला गर्मी लगत। कथे, घुमाए बर लेगत हूँ, आँखी म देखत हे तभो ल पूछत हे अंधरी गतर के मन ह। थकासी लग गे दाई, एकदम। ओ कचरा काकी, कूलर ला कहाँ लेगत हस अतेक घाम म ओ? तोला का करे बर हे रे? आय, ते बइठ के होटल में भजिया खा ना। तमाशा लगा हे, कहाँ लेगत हे, कहाँ लेगत हे। अपने मन बनाही तइसे पूछत हवे जे पाय ते ह। हाय, मर मर के दाई ह काम करत हे, लइका मन ला कहीं चिंता नहीं। ए भइया, आत गा, उतार तो, उतार, उतार। ए दाई, हाँ। कूलर ह बिगड़ गे भइया, एक कन बना दे गा। का करबे, दू दू झन लइका हे, एको झन कहना नहीं माने भइया। ले ना, 2 मिनट लगेगा, बना। 2 मिनट लगही दीदी, अब्बे बना के देथों। हाँ, हाँ, बना दे भाई, जल्दी बना दे। हाँ, हाँ, हाँ। बन गे? हाँ, बन गे दीदी, ये तो 100 रुपया होए तोर। 100 रुपया होइस हे? हाँ। हाँ, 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 हाँ। ए दे, ए दे भाई, ए दे। ले, ले मोर बोहा दे। हाँ। हाँ। हाँ, ठीक। ठीक हे भाई, ठीक हे। हाँ। धन्यवाद, धन्यवाद भाई। ए दई। हाय। हे दई, घामे घाम में बनवा के लाहूं। कहाँ हो रे? ए टूरा हो! अरे जीतू! अरे घोंडुल! अरे आओ ना रे रोगहा हो! आत हों माँ। उतार, उतार। हाय। भीतरी में लेगो रे। चल, चल। मैं ह चल दे रहेंव माँ, ते काबर गेस? हाँ, तुमन ह जातेव त मैं ह काबर जातेंव रे गड़ाना हो? तोला कहत हों, तोला कहत हों, तोला कहत हों, तोला कहत हों बस। हैं? तुमन रेलगाड़ी टाइप के ला, ओला, ओला के मार तमाशा लगा हो। हैं? घामे घाम रेंग रेंग के बनवा के ला हन। का हे माँ, तोर जाए के बाद मोला याद आइस कि जाना रहिस। जाना रहिस कहिके, मैं जात हों बतात में, हाँ। तमाशा करत हस, गरम के हे। कूलर बन गया भाई। माँ बना के लाने भाई। ऑन किया जाए। या, कूलर बन गया। ए, हटो रे, हटो। बोले तो तीन लेडीज फर्स्ट। हट, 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 हट। बोला। हाँ, अरे हट ना रे, हट। Ladies first. अरे यार। नहीं, नहीं। ले, माँ, ये तो उतार के ले, चालू कर ले। माँ, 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 माँ। हाँ, अइसने लइका हो तुमन रे, घर ला पूरा चिड़ियाघर बना के रखे हो, रात अउ दिन कलकल, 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 चलबल, चलबल। एक झन नहीं हो कूलर ला बनाए बर। अउ ते हर गेस कूलर ला बनाए बर? नहीं। अउ ते हर? नहीं गे रहे। अउ ते हर? नहीं गे रहे हम। नहीं गे रहे। दाई हम मर मर के, आज पैदल पैदल रेंग के कूलर ला बना बना के ला हन। अउ हवा खावत हवे। हवा तो लगाए ना तुम दोनों झन, तीनों झन ना, तो हम हाथ गोड़ तोड़ दूंगा। ये किसी का? ए, ए, छाती का? ए, छाती का? ए, छाती का? चुप कर, यार, मार। गड़े गड़े तो सुन। लगा। ओहर मुंह कीड़ा पड़ जाए रे। ए ना कूलर छूना नहीं बतात में, हाँ। तार खेत के लाखूं कूलर ला में, हाँ। मत ले रे वो। गर्मी में तो मत ले। जाओ। और सब सब, सब, सब। तमाशा लगा के रखे हवे। रात अउ दिन परेशान कर दे। सब रहो तुमन बतात में, हाँ। तुहर मुंह में कीरा पारो रे, तुहर रोलन पारो रे, रोगही रोगहा हो। अइसने लइका पैदा करे हो रे, हैं? तीन लइका तीन हाल के हवे। चल जाए, चल जा, तुमन आओ रे, नहा धो रे, नहा धो, चल जा। तुहर मुंह करिया करो। जाओ ना। हाँ, बोटर बोटर आंखें मार बटेर बटेर के देखत। का बतान भगवान, हम परेशान हो गए अइसन लइका मन के मारे। का लइका पैदा करेन तीन झन, हैं? इही कथे, लइका नहीं होय काकरो घर में, लइका के दुख, अउ हो गे त लइका के दुख। यहाँ का तमाशा हे, टूरी पैदा करेन त टूरी हाल के, ये दोनों झन टूरा हाल के, हैं? का करो ये मन ला? अरे काकरो घर बर बिहाव करके जही टूरी हा, अउ इसने कोढ़ियापना करही त हमर तो नाक कटवा दी। अब ये दोनों झन टूरा बना, का करो इकर मन बर? कुछ तो करे लगही, तभे मन ला सबक सीखही ये मन हा। हाँ, एक काम करथों, ठीक हे, तब ये मन ला अक्कल आही, अइसे नहीं आय। कर मन के ना, तभे चेत चढ़ही। तमाशा बना के रखे हे। तब मोला समझ आही अब का होथे काम बूता ह, तमाशा बना के रखे हे। भाई, मैं नहा डाले हूँ भाई। अरे, मैं भी नहा डाले हूँ भाई। भाई, मैं दो परत के नहा ले भाई। मोर तो पहले बार हे भाई। भाई। हाँ? तो क्या रे, मिथुन दा वाला वो जो ड्रेस है ना, अच्छा। कपड़ा मोला दे न भाई। ते मोर भाई, मोर कपड़ा पहने कोई एलर्जी नहीं। हाँ। चल भाई पहना। चल भाई। भाई, अलमारी में तो एक भी कपड़ा नहीं है। एको ठन सब कपड़ा मन किसे दिखा हम हरा कर गया। अरे संतोष, जल्दी सवाल है भाई। चल। माँ, माँ पूछथन। पूछथन। माँ, ए माँ। का रे? का रे? अलमारी में एक भी कपड़ा नहीं है। कहाँ है वो? कहाँ है वो? नहीं जानो मैं, जा मारो इसमें घूमो। अरे जा, इज्जत के सवाल है माँ। ए भी, अरे का लगा था? का बताओ, का रहा बता ना बहनी, बता ना वो। बताओ। हाँ? तुम्हार सब्बो कपड़ा मन ला नहीं? हाँ। माँ हा तकिया लगा के सुते हे। हाँ, हे? हाँ। माँ, माँ, कपड़ा दे दो। काय? कपड़ा दे दो। वो थप्पड़ मारू ना, अभी दुनों झन घूम जाओ बतात में, हाँ। अब तुम्हारा पता चलत हे इज्जत का होथे कहिके? हैं? पता चलिस कि नहीं चलिस? हाँ। अरे मोला ये बताओ रे, दू दू झन बेटा पैदा करे हो, एक झन बेटी पैदा करे हो, हैं? तुम दुनों झन एके हाल के, ये टूरी एके हाल के, मोला ये बताओ रे, महतारी हो में हा, अतेक जवान जवान बेटा मन हा कोढ़िया कस घर में बइठे हो, दुनिया का कही, दुनिया हाँसत हे, मोर नाक ह कटा जावत हे। तुहर मन के एके रास्ता हे, तुमन अइसने घूमो जाओ। नहीं माँ, इज्जत के सवाल है माँ। इज्जत के सवाल है। हमन ला माफ कर दे माँ, हमर मन से गलती हो गई, हमर घर के काम नहीं कर रहे हैं, एकदम अलहर बराबर घूमत हे माँ। आज के बाद, आज के बाद सब काम करबो। पक्का ना? जैसे करे, तैसे करबो। पक्का? हाँ। अउ ते हा? हाँ। हाँ। करबे ना? हाँ। करहू ना? हाँ। हाँ, त पहले उठक बैठक करो। हाँ। एक, दो। केवल उठक बैठक करो माँ। कर पहले उठक बैठक। तीन, चार, पाँच। हाँ, खड़े हो, खड़े हो। अब समझ आइस ना? हाँ। अब मैं तुम्हारा चेता देत हूँ। कोई भी लइका हो, अपन घर में बिल्कुल काम करे बर नहीं असकटाना चाहिए। अउ तहू मन ला कहत हों संगवारी हो, हर घर के कहानी हे, हर घर के किस्सा हे कि घर में माँ बाप रहिथे, लेकिन लइका मन हा अतका कोढ़ियाई करथे, अतका कोढ़ियाई करथे, अउ अतका मुंहजोरी करथे। हर दाई ददा मन परेशान हे। तो ये वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, हम मन ला कमेंट करके बताहू। अउ अइसने मजेदार अउ कॉमेडी वाले वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू अउ घंटी के बटन ला दबाहू। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति, फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।